याद रखना, भगवान को पाने के लिए पहला मन है तो मन को शुद्ध करिए आप। मन तो साफ हे तब भगवान मिलही दाई, याद रखबे। अउ तोर मने साफ नहीं हे, कतको पूजा कर लेते ह, हाँ, कतको पाठ कर, कतको हवन कर, कतको यज्ञ कर, भगवान ला पाने के लिए मन को शुद्ध करना पड़ेगा। अंगद जी महाराज के मन शुद्ध हे, आज आदमी के मन शुद्ध नहीं हे माँ। अउ दूसरा शुद्धि कहे गे हे, कर्म की शुद्धि। कई झन हरिद्वार, वृंदावन, मथुरा, काशी जाथे। कहाँ गे रहे बाबा? मैं हा बेटा, मैं जगन्नाथ गे रहे हों रे गजानन। अरे जगन्नाथ गे रहे ते, आरती करवात, पूजा करवात, उही बाबा घर के चांवरा ल बढ़ाए बर कम नहीं करे हो। वृंदावन, हरिद्वार, मथुरा, काशी से आप घूम के आ गए, लेकिन घर के चांवरा ल बढ़ाए बर कम नहीं करे ते ह, मेड़ ला खपटे बर कम नहीं करे ते ह, त तोर वृंदावन घूमे से कोई मतलब हे गा? नहीं। इतने दूर हरिद्वार।